जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। इन्ना ई पसुड़ी सरना समिति सारे छोटा सा प्रार्थना हुई है। अब लेकिन धर्मेस ती दुआ ननर कि इन्ना जो इन्ना राजी पड़हा सरना प्रार्थना सभा गे जोड़ करनर, इन्ना पद्दा ता आलरिन सिखाबआ गे, शिक्षा चिआ गे करनर, सरना जो एकासे पूजा पाठ ननर, अदी विधि विधान तेंगा गे इन्ना जशपुर जिला, कोरिया जिला, कोरबा जिला और अंबिकापुर जिला, बलरामपुर जिला ती नाम सन्नी कोहा आयो बाबा भाई बहिनर और नम्है समाज ता बुद्धिजीवी आयो बाबा भाई बहिनर होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस बअदन। तो इन्ना ओन्टा डंडी पाड़र की शुरू ननोन। एंग्है संगे बबलू बरन। जय धर्मेस। चला तो गाड़ी ना हिले रे बारे ना डोले रे बा। सरना टोंका के ना हिले रे बारे ना डोले रे बा। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। अखड़ा टोंका के ना हिले देबा रे, ना डोले देबा। अखड़ा टोंका के ना हिले देबा रे, ना डोले देबा। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। धरा गुड़िया गे ना हिले देबा रे, ना डोले देबा। धरम गुड़िया गे ना हिले देबा रे, ना डोले देबा। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। रोहतास किला गे ना हिले देबा रे, ना डोले देबा। रोहतास किला गे ना हिले देबा रे, ना डोले देबा। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। धरम अपन गे ना हिले देबा रे, ना डोले देबा। धरम अपन गे ना हिले देबा रे, ना डोले देबा। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। खड़ा होआ रे आदिवासी, खड़ा होआ रे भाई बहिन। समझ नाम इन्ना खतरकादत, बेलकादत, नम्है समाजन, इन्ना नमा गे उठाना रई, राजी पड़हा रअन, चाहे राजी पड़हा सरना सभा ता लगन, होरमर गे नमा गे एकजुट मनर की, नम्है कुँड़ुख़ समाजन उठाबआ बअना रई, जगाबअना रई, नमा गे अपन अपन नू कभी झगड़ा, लड़ाई झगड़ा मल्ला मल्ला, नम्है सरना समाज, नम्है खतरा गे लग्गी रई, अदिन उठाबआ गे, इन्ना छोटे छोटे प्रार्थना सभा रूपे हर पद्दा नू नमा गे नन्ना मनो, और जो सरना नू मल ओक्कनर लगनर, हर नमा गे कत्था तेंगना मनो। काहे कि इन्ना तो नाम, इन्ना तो नाम कि नम्है सरना हिके, नाम सरना पूजा नन्ने वाला होदत, नम्है सरना नू बहुत कोहा शक्ति रई। एन हूँ बल्लरकन सरना नू एवंदा कोड़े चमत्कार मनी, एवंदा कोड़े शक्ति रई। लेकिन जब एन 16 साल पहले वाली बात तेंगदन, एन बहुत, बहुत, बहुत परेशानी नू एड़पा रहचा, एंगा ख़द्द ख़र्रा परिवार, ये पूरा दुख ती रहचकम, लेकिन जैसे भी नम्है सरना समाज, सरना धर्म रूपे ई सरना झंडा बरचा, तेल पूजा नना केरकन। हकीकत धर्मेस चाला आयो पूर्वे तरती चंदो बीड़ी लेखा लघरारने बरचा। एंगा नजर नेतरा होचा, ओन्टा बिल्ली रहचा पंडरू, ओन्टा बिल्ली रहचा खैंसो। तो एंगन आयो बाबा, फिर भी बाचर, बेटा नीन एका बिल्ली होय, तेंगा बाचर, एंगा परीक्षा एरे रसन। दो ठे बिल्ली बरचा, ओन्टा पंडरू बिल्ली और ओन्टा खैंसो बिल्ली। अदिन पहचान नना गे बाचा। तो एन आयो हेद्दे बाचकन ता बुझ ख़त्तन आयो, पता मला एका बिल्ली शैतान हिके, एका बिल्ली धर्मेस हिके। तेरा पर मन ती सोचकन, एका लेखा चंदो बीड़ी लगरी, बिनगो लेखा पंडरू लगरी, आदिम धर्मेसी बिल्ली होय लेकन एंग्है जिया लग्गिया, और अन्नेम चुनचकन, तो अउला ती आयो बाचा, हाँ बेटा, नीन चुनचके, ई पंडरू बिल्ली धर्मेसी हिके, और आयो ही बिल्ली। नम्है आत्मा हूँ चंदो बिल्ली हीरा जो लगरी पंडरू ती लेखा नम्है आत्मा हूँ बिल्ली रई, अन्नेम बिल्ली लगने बल्ले। आयो जब अपन जिया कान कुदरी होले, तिन्ना नम्है ई अंबिकापुर जिला ता बबस हकीकत बात तिंगियस, नम्है पुरखर रहचर, ई धरती नू एका जैतर भी मारचर, आ उल्ला नम्है पुरखर ही जनम रहचा। इतना सुंदर बात तिंगियस, लेकिन आ चीजन नाम बिड़ारका रअदत। रोहिदास किलागढ़ नू हकीकत महिला ती नम्है रोहिदास किलागढ़ नू बचा बाचका रहचर, लेकिन गवाली मुक्का द्वारा नम्है रोहिदास का छितिछान नाम मंजकत किन्ना, चैरो कोड़ा, चैरो कोड़ा नाम छितिछान मंजकत। ई चीजन नम्है पड़हा तो ओर्मर हिके, नम्है हर पद्दा नू संगठन नन्ना हिके, पड़हा मतलब संगठन, हर पद्दा नू संगठन ननोत, एकता ननोत, तब नम्है समाजन परदा अंगोत। बबस बाचस बोली पड़हा, पाता पड़हा, था पड़हा, डाड़ा पड़हा, सही हिके, गाँव नू नाम जब एकता ननोत, गाँव ही बाद ब्लॉक नू, ब्लॉक ही बाद जिला नू, जिला ही बाद राज नू, राज ही बाद नम्है देश नू, एन्ने लेखा नम्है संगठन ननोत, तब नम्है समाज जागरूकता मनो। ई चीजन एगो बल्लकम, लेकिन समाज में जुड़का ही बात, ई चीज पूरा जानकारी बना लगी। विक्रम बाबस बाचका रहचस, हे आल ख़द्दारो, एका उल्ला एंग्है आत्मा कालो, एंग्है केरका ही बात, सरना समाज चो, ओ हासी केरका ही बात सही हकीकत कोड़ा कोड़ा। आलर चोआ होचर, आसी सत्य बात रहचा। तो नमा गे भी नम्है समाज में जागरूकता नन्ना रई, उठाना रई। अदगे एंग्है आयो बाबा भाई बहिनर, होरमर संगे बअदन कि जो नम्है धर्म मंडा नू मल ओक्कनर जानर, अबड़न नाम धर्म मंडा नू ओक्का इजा गे सिखाबओत। सरना काला गे सिखाओत, लोर कुड़िया नू काला गे सिखाबओत, ताकि अबड़र दो कत्था मेनन और अपना परिवार तक ख़द्द ख़र्रारिन तेंगन कि नम्है समाज नू, नम्है रीति रिवाज, परंपरा ती जैसे 12 महीना 12 रागे बअनर, नम्है तो हुरमी महीना हुरमी रागे डंडी रई। ते लेखा जब तक लूर कुड़िया नू मा कालोर, तो लूर बुद्धि मल ख़क्खरओ। एन्ने लेखा धर्मेस ही बाचका हिके बा, नम्है समाज ता बातर तेंगनर। तो एन तेंगना चाहतन, जो चमत्कारी नम्है सरना नू मंजा, एन रोहतास किला गढ़ केरकाचकन, हकीकत बात हिके। तो एम माख़ा बारी भजन नना होचकम रोहतास किला गढ़ नू। तो मानिम रोहतास किला गढ़ नू रहने वाला जो रअनर आत्मा अबड़र ही चंदो बीड़ी, मने हीरा ही बिल्ली लेखा एम भजन नना होचकम। तो असन बरचा की लग रहा होचा। तो आयो प्रवेश मंजा एम्है, जैसे रोहतास किला गढ़ ती बरचकम एम, और राजपुर नू सरना कमचकम। ने हूँ रोकोचा छेकचर मला, उन्दुल थोड़ा जनरल आलर रोका छेका लगियर। तो एम बाचकम नम्है आदिवासी भाई अध्यक्ष रहचस, नगर पंचायत अध्यक्ष, आस बरचस, ये प्राकृतिक का पूजा पाठ कर रहे हैं, इसमें शंका की कोई संविधान नहीं है बाचस। तो अलते असला आलर बाचर की हकीकत सही पूजा पाठ नन्नर इबड़र। अउला ती ई सरना झंडा रूपे नाम है, नेखा चाली नू रई, नेखा अखड़ा नू, पद्दा नू, अखड़ा नू रई। लेकिन हकीकत ई बाबारिन तेंगना चाहतन, ई झंडा ही रूप रई बाबा, ते लेखा एंग्है दीवाल नू सरना झंडा, दीवाल अदी परछाई लगे, एथरा लगे। एकासे लाल सफेद रई ना, ते लेखा एथरा लगे दीवाल नू। तो आयो एरा घर घर कुद्दा लगी, झंडा रूपे एदा लगी, एसन ककड़ो रूपे, केरका में मइय्याँ चांदो, असन झंडा मा रहचा, तब ते ककड़ो नू बिल्ली लगरा होचा, आ सीधा सीधा ते बिल्ली बरचा की, असन अबड़र एन्ने तिंगियर। असन भी नम्है पढ़ा वाला समाज ज्यादा रई असन चांदो नू। अबड़र बाचर कि एन्ने चमत्कार कभी मा ईरकाचकन बाचर अबड़र। एन्ने लेखा नमन उठाबआ गे आयो लक्की रई, लेकिन नाम उफा गड्डी नू खतरा गे लक्करदत। नमा गे, नम्है पूर्वज आलर पहले इन्द्रिम भी काम मना लगिया पद्दा नू, एकजुट मनर की संगे साथी मिलरर की इन्द्रिम कामन संगे नना लगियर। और इन्द्राम चीजन खटर के ओना लगियर। बग्गे मा ओना लगियर, झरार की मा ओना लगियर, तन्नी कन ओना लगियर अबड़र। लेकिन अक्कुन नम्है आलर एन्दरा ननर, बिजनेस नू उतरकर रोड नू। ना बदल नम्है ख़द्द ख़र्रर अरखी झंपर अम्बतोर तम्बोर, जब एन्ने बिजनेस नू झरा अरखी ही एड़पा नू कमओन, तो ख़द्द ख़र्रर अम्बा ओंगोर अरखा झरी। आ चीजन नम्है आयो बगर गे थोड़ा सुरक्षित नन्ना पड़ारो। विक्रम बाबस बाचकाचस, नियम पर नियम नू चलके, लेकिन नमा नियम नू तोड़र की नमा दिन भर बिजनेस नू नाम उनका चिचकत। रोड रोड नू नाम झरा भी चलदत। तो नम्है समाज एकासे मा खतरो, नाम तो गुफा खतरने कालदत। नाम नम्है ख़द्दरिन पढ़ाई लिखाई, हुरमी कुछ नू बेड़ा बरदत। एकर पल अरखी कमान राजवार नू अरखी ओना गे ख़द्दरिन, माख़ा भी बना अरखी नू बना ठुक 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 नन्नर, अरखी बेसु टक टक नी करनर माख़ा बरी। ख़द्द ख़र्रर ही जोरी पढ़ाई लिखाई चिंता नू किरी बरी। ई टाइप के नम्है समाज नू मना लगी। अदिगे हुरबरी बअना चाहतन, नम्है समाज दिन आगे अगर बढ़ाना रई, तो नमा गे ख़द्द ख़र्रारिन अरखी झरा ती बचाना मनो। तो ओन्टा डंडी बरकी पाड़ा चाहतन एन। जय धर्मेस। तोय महुआ इज्जत के डूबाले, तोय तोरे महुआ इज्जत के डूबाले, का जोग देले रे महुआ, साइस के तोय पुतौ से लड़वाले। का जोग देले रे महुआ, साइस के तोय पुतौ से लड़वाले। तोय तोरे महुआ इज्जत के डूबाले। तोय तोरे महुआ इज्जत के लड़वाले। तोय तोरे महुआ इज्जत के डूबाले। बाप का तोय बेटा से लड़वाले। का जोग देले रे महुआ, बाप के तो बेटा से लड़वाले। जय धर्मेस। तो नम्है मझी नू महुआ हकीकत ख़द्द ख़र्रर अरखी ओन्नर की बरनर होले बाप अयंग दिन अंगे गा मा समझारनर, बापसिन बाप मा समझारनर। अदिगे हे एंग्है आयो बगा भाई बहिन, होरमर से गा बअना चाहतन, थोड़ा सा नाम नशा पानिन, अगर नाम बिजनेस धंधा ती नाम हटाबओ चिओत, तो नम्है ख़द्द ख़र्रर आगे बढ़ओर, नम्है समाज आगे परदो, तब तो नाम आगे बढ़आ ओंगोत। अगर नाम नशा पानी एड़पा नू कमओत और बिजनेस नू एत्तोत कालोत, तो नम्है समाज कभी मा बढ़ओ। आ चीजन नमा गे होरमर गे ध्यान नन्ना रई। फिर ज्यादा मा बअना चाहतन, चाला आयो नमन एड़पा, एड़पा बिद्दा लगी धर्मेस चाला आयो बिद्दा लगी करनर। ई समय ही देखते हुए फिर इतने बार की होरमारिन एंग्है सौंसे जय धर्मेस बअदन, जय धर्मेस।